मेलावा में। म्यूजिक बाय रिया स्टूडियो खगड़िया। मन भर झूलेबो तोरा झूलावा में, मन भर झूलेबो तोरा झूलावा में। गे जान तोरा घुमेबो मानी के मेलावा में। गे सोना तोरा घुमेबो मानी के मेलावा में। अहिए तू खगड़िया बैठी गे रेलावा में, अहिए तू खगड़िया बैठी गे रेलावा में। गे जान तोरा घुमेबो मानी के मेलावा में। गे सोना तोरा घुमेबो मानी के मेलावा में। मेलावा में, मेलावा में। गे सोना तोरा घुमेबो मानी के मेलावा में। घर से निकलिए तहूँ देह में सेंट मार के, तोरो खिलेबो रसगुल्ला रसदार गे, गुल्ला रसदार गे। घर से निकलिए तहूँ देह में सेंट मार के, तोरो खिलेबो रसगुल्ला रसदार गे। परिए नहीं कोनो तू झमेलावा में, परिए नहीं कोनो तू झमेलावा में। गे जान तोरा घुमेबो मानी के मेलावा में। गे सोना तोरा घुमेबो मानी के मेलावा में। मेलावा में, मेलावा में। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र राज। गे सोना तोरा घुमेबो मानी के मेलावा में। बाबा बोले के करिए तू दर्शन गे, मैया पार्वती करतो तोरो मन खुश गे, तोरो मन खुश गे। बाबा बोले के करिए तू दर्शन गे, मैया पार्वती करतो तोरो मन खुश गे। राम लगन के रखिए तू दिलावा में, राम लगन के रखिए तू दिलावा में। गे जान तोरा घुमेबो मानी के मेलावा में। गे सोना तोरा घुमेबो मानी के मेलावा में। मन भर झूलेबो तोरा झूलावा में। अहिए तू खगड़िया बैठी गे रेलावा में। गे जान तोरा घुमेबो मानी के मेलावा में। गे सोना तोरा घुमेबो मानी के मेलावा में। रिकॉर्डिंग बाय रिया स्टूडियो खगड़िया भदास।